का छत्तीसगढ़ राज्य म राधे राधे बोलना पाप हवय? राधे राधे बोले म 3.5 साल के लइका संग बर्बरता। नर्सरी के लइका ला प्रिंसिपल ह मुंह म टेप लगा के मारिस। हिंदूवादी संगठन मन करत हे घटना के जबरदस्त विरोध। शिक्षा के मंदिर कहे जाए वाले एक विद्यालय ले अति शर्मनाक घटना सामने आए हे, जेन ला सुने के बाद छत्तीसगढ़ के हर सनातनी के खून खौल गे हे। छत्तीसगढ़ के दुर्ग जिला के एक इंग्लिश मीडियम स्कूल के प्रिंसिपल ह मात्र 3.5 साल के लइका संग करिस बर्बरता। प्रिंसिपल ह नर्सरी म पढ़इया लइका के मुंह म टेप लगा के ओला 15 मिनट तक मारिस। दुर्ग जिला के बगडूमर गांव स्थित mother Teresa English medium school म 3.5 साल के एक मासूम लइका ला स्कूल के प्रिंसिपल, जेखर नाम हे एला इवान कैलविन, द्वारा शारीरिक रूप ले प्रताड़ित करे गे हे, जेखर वजह हे लइका के मुंह ले निकले दू शब्द, राधे राधे। ये घटना ह 30 जुलाई बुधवार बिहनिया 7:30 बजे के आय, जब लइका अपन स्कूल पहुंचिस त प्रिंसिपल ला देख अभिवादन करत करत गुड मॉर्निंग के जगह राधे राधे बोल दिस। लइका के मुंह ले जगत के माता राधा के नाम सुन के प्राचार्य ला अतका गुस्सा आइस कि ओह 3 साल के लइका ला झापड़ लगा के ओखर हाथ ला स्केल म मार के ओखर मुंह ला बंद करे बर ओखर मुंह म टेप चिपका दिस। 15 मिनट तक लइका के मुंह म टेप चिपके रहे के बाद ओखर स्कूल के एक शिक्षक ह लइका के मुंह ले टेप निकाल के ओला घर भेज दिस। हमर छत्तीसगढ़िया सनातनी मन बर विद्यालय एक अइसना स्थान हे, जिहां मां सरस्वती के आशीर्वाद ले विद्या के आदान प्रदान करे जाथे। फेर ओही विद्यालय म मां सरस्वती के एक रूप राधा के नाम अगर कोखरो लइका के मुंह ले निकलथे, त ओ लइका के मुंह ला बंद करे बर ओखर मुंह म टेप चिपका देना, ए कतका गलत हे, कमेंट म जरूर बताहू। लइका ह जब घर पहुंचिस त स्कूल म घटे घटना ल अपन माता पिता ल बताइस, तब लइका के पिता प्रवीण यादव ह तुरंत नंदनी नगर थाना जाके स्कूल के प्राचार्य के ऊपर शिकायत कर आरोप लगाइस कि स्कूल की प्राचार्य द्वारा बच्ची पर किया गया बर्बरता कोई सामान्य अनुशासन का मामला नहीं है, बल्कि प्राचार्य ने जानबूझकर मेरी बच्ची को मानसिक रूप से प्रताड़ित किया है। ए घटना के गंभीरता ला देख थाना प्रभारी ह स्कूल के प्राचार्य के खिलाफ भारतीय न्याय संहिता अउ किशोर न्याय अधिनियम 2015 के धारा के तहत मामला दर्ज कर प्राचार्य ला गिरफ्तार कर ले हे। अब ए मामला ह प्रदेश स्तर म राजनीतिक अउ सामाजिक बहस के विषय बन गे हे। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री अरुण साव के मामला म कहिना हे कि धर्म के आधार पर किसी के साथ भेदभाव और उपेक्षा नहीं होगा। सभी को अपने धर्म के अनुरूप आचरण करने का अधिकार है और ये दुर्भाग्यजनक है, इस तरह से छोटी बच्ची के साथ इस तरह से व्यवहार करना, ये उचित नहीं है और निश्चित रूप से ऐसे मामलों में कार्यवाही होनी ही चाहिए और होगी। घटना ह जइसे सार्वजनिक होइस, नंदनी नगर थाना अउ स्कूल के आसपास इलाका म बवाल मच गए। गुरुवार के बजरंग दल सहित कई हिंदूवादी संगठन स्कूल के बाहिर म इकट्ठा हो प्रिंसिपल के खिलाफ नारा लगा के जबरदस्त प्रदर्शन करे लागिस। प्रदर्शनकारी मन के कहिना हे कि धार्मिक आस्था से जुड़ा शब्द राधे राधे कहने पर इस तरह की हिंसा निंदनीय है और यह धार्मिक भावनाओं को ठेस पहुंचाने वाला कृत्य है। नंदनी नगर थाना म बड़ संख्या म लोगन पहुंच के प्राचार्य के खिलाफ सख्त कानूनी कार्यवाही करे के मांग करे हे। 3.5 साल के लइका, जेन ह स्कूल जाके अपन प्रिंसिपल ला राधे राधे बोल अभिवादन कर अतका बड़े गलती कर दिस कि ओखर मुंह ला टेप चिपका के बंद करे ला पड़ गए। ए घटना के बारे म आप मन के का विचार हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर आप मन ला वीडियो बने लगिस होही त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के बारे म तुंहर ए छोटे भाई ह तुमला बता सके। अउ हाँ, कमेंट म कम से कम राधे राधे जरूर लिख देहव। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।